आज फिर से बात करल जाओ बीरगंज महानगर पालिका पिपरा 14 नंबर वार्ड यानी कि हमारे गांव के रोड के विषय में। वो गांव के रोड में इतना राजनीति होता कि राजनीति के चलते ही आज 10 बरस होके लागल लगभग हमनी ये गांव के रोड नहीं के बने सकत। आ वार्ड प्रेसिडेंट ई पाली रोड बनावे के कहता लोग तो गांव के लोग फिर से अपन राजनीति शुरू कर दिले बा। हम ये कहे के चाहतनी कि अभी 27.5 फीट के जौन बात चलता रोड के ओमे सब केहू के ओके करे के चाही। काहे से कि बिहान के दिन में अगर नइखे लोग मानत तो 32 फीट आ 5 फीट नगर पालिका वाला उ हिसाब किताब के मापदंड बा ओकर। तो अभी जेकर तनका तनका बचतो बा तब बिहान के दिन में उ सब गायब हो जाई। तो जौन हिसाब किताब से होको अब किरवा रोड बनवाइए दलोगन ताकि बजट आइल बा उ निमन से यूज हो जाओ। आ ना बहुत लोग के बात में पड़ के ना करम सन हैंग करम सन। बहुत लोग आश्वासन दिले बा उ लोग के, बहुत लोग जान जान के भी घर बनैले बा नया में जे तनी बनवाओ लगन हमनी बानी सन ना एही जगह बा वही रोड बनी वही केंग रोड बनी। जगह जब चापल बा तो छोड़े के तो पड़ी। सरकार जब ले ना मांगलक तब ले ना मांगलक, जब मांग लेता तो छोड़े के पड़ल अनु। 27.5 फीट कायम करके रोड बनवाओ दलगन आ सबके उ चीज में सहमति करलन जैसन हमरा बुझाता। आ ई विषय में सबके विचार अलग अलग हो सकता। तो ई लक हमर विचार जेकरा हमर वीडियो निमन लागल होई उ तो कहती बहुत बढ़िया वीडियो बनिले बा। आ जेकरा निमन ना लागल होई उ हमरा के मने मने गोरिल्ला से बढ़िया बा कि अपन अपन विचार कमेंट में बताओ लोगन कैसन। आ ई विवाद बंद कर लगन यार। हमनी बीरगंज महानगर पालिका में रहनी सन, हमरा अभी तक ले बुझाला जब हमनी गांव में रहते सन। बीरगंज महानगर पालिका के रोड बनला 10 साल होके लागल, कोनो मजाक के बात नहीं है। बाकी रोड ना बनी तो हौ जे भीतर बा गांव के भीतर बा उ लोग के बाल बच्चा के उ लोग के स्वास्थ्य में हानि नहीं के होत। जे रोडवा में बाटे नु ओकरा हानि होता। तो ई चीज भी ध्यान देवे के पड़ल। ला इतने कहे रहल हमरा।